राम राम भाई सारा ने, जय श्री श्याम। और सारा ठीक सो, ठीक ही रहना चाहिए भाई। तो ब्लॉग स्टार्ट करया गाइस मैंने 10:45 बजे, 10:45 हो गई हैं और मैंने फाइनली सारा काम कर लिया है। दोनों बालक जा लिए स्कूल में और मैं चाय चढ़ा के आई हूँ। बहुत थकान सी हो रही थी क्योंकि सुबह की लाग रही हूँ भाई काम में, सोची पहले दो घूंट चाय की पी लूँ और जो काम बचा है वो बाद में करूँगी। बस सिर्फ रोटी बनानी बची और तो सारा कर लिया मैंने। चादर वगैरह झड़का दी, झड़का के मैंने फिर ते लगा दी। जाले उतारे हैं सारे मेरे को, और रसोई के जाले उतारे, कमरिया के उतारे, बरांडे के उतारे, सारा वो साफ सुथरा कर दिए भाई। और ये कल जो मैंने भिंदरवार धोई थी, ये लगा दी मैंने सुबेरे, ये देखो, तीनों गेटा के लगा दी धो के। और आज है शनिवार, तो आज उड़े जाना कोनी इसके ताऊ और के। आज घर का काम कर लेंगे, लत्ते लाते धो लेंगे अपने, क्योंकि कल तो रिश्तेदारी आनी शुरू हो जाएंगी। और आज तीसरा दिन है, कल गाँव वाली भी आनी शुरू हो जाएंगी। तो हम आज अपने लत्ते लाते धो लेंगे किमे चून चान पीसना, वो चून पीस लेंगे। और भाई गर्मी कर रखी है बहुत ज़्यादा। देखो सारी सामरा सोरी कर दी भाई, सारा धो दिया, ठान ठून धो दिया और गद्दा भी धो दिया। वे धो के उड़े खड़ा कर दिया जामण धोरे, और यो गा का उड़े बिछा दिया भाई धो के, खोर साफ कर दी और उड़े को सारा धो दिया। और ये जो कल मशीन ले आए थे उसके ऊपर था यो, इसके मैं आया था कवर होके, तो इसने मेरे को कबाड़ा वाला आ जाएगा, उसने बेच देंगे। ये बर्तन साफ कर दिए थे और झाड़ू पोछा कर दिया रसोई का, रसोई सारी साफ सुथरी कर दी। और ये चढ़ा रखी है मैंने उरे चाय, तो अभी चाय पीवांगे, इतने चाय बन जाएगी, इतने मैं आपने दिखा लूँ सारे में। सारी सामरा सोरी कर दी और सारे मैंने पौध्या में पानी घाल दिया था, क्योंकि भाई गर्मी बहुत ज़्यादा हो रही है, जाते सारे पौध्या में पानी घाल दिया, इनमें भी घाल दिया और इनमें भी घाल दिया, इनमें भी घाल दिया था सारा। छींक आ गई। और ये स्कूटी धो दी थी, भुंडी हो रही थी। आज दीपक गया कॉलेज में, तो मैं आज ये स्कूटी घर आ थी, तो मैं इसने धो दूँ, सारी धो धा के इसमें छाया में खड़ी कर दूँगी। साफ सुथरी कर दी। ये देखो सारी सामरा सोरी, सारी साफ सफाई कर दी हुई। बाथरूम की टुकड़ी साफ कर दी, टॉयलेट की टुकड़ी साफ कर दी, और डांगर ही बांध दिए भीतर, क्योंकि भाई घाम हो रहा था। अरे बैठे हैं आराम ते। गा नुहाई कोनी, झोटी झोटी नुहा दी थी, गा ने तड़के नुहाऊंगी। गेट ना डाल दी थोड़ा सा। यो शंभू बैठा, शरारती बच्चा। और उरे भी माछरा के ना वो कर दिया था मैंने, माछरा की दवाई पहला धुआं करके और उसमें दवाई गेर दी थी, तो माछर कोनी। दूसरा पंखा और चला दिया, एक के चल रहा है। और उरे ते भी सारी सामरा सोरी साफ, सारा साफ सफाई कर दी थी मैंने, तो एक पंखा और चला दिया। ये देखो सारी सामरा सोरी कर दी थी। आराम ते बैठे हैं डांगर। अब तो ये पी लेंगे अभी चाय, और चाय पी के फिर भाई रोटी बनाऊंगी। बालकां की सवेरे बना दी थी, क्योंकि दीपू कॉलेज में गया था, गुड़िया स्कूल गई थी, तो उनकी सवेरे बना दी थी। और अपनी एक चाय पीवांगे। इधर ते भी सारी साफ सफाई कर दी, चादर चुदर मैंने फिर ते लगा दी झड़का के। दोनों रूमा की चादर, दोनों रूमा की भी, बरांडे की भी सारी झड़का झुड़कू के जाले वगैरह उतार के फिर बाद में लगाई थी, स्लेब भी साफ कर दिया था। तो ये पीवांगे चाय, आ जाओ। तो आ जाओ गाइस, पी लो चाय। अदरक गेर के बना के लाई हूँ और इलायची भी गेर रखी है। चाय पी के थोड़ा सुकून मिलेगा। अदरक गेरे पाछे तो ना स्वाद, चाय का स्वाद अलग ही हो जाए भाई। अदरक इलायची गेरे पाछे ना अलग ही टेस्ट बैठ जाए। कई तो भाई गर्मी में सोचा करे गर्मी है अदरक ना गेरो, लेकिन मैं चाहे गर्मी हो चाहे सर्दी हो भाई, मैं अदरक जरूर गेरा करूँ चाय में। मन्ने अदरक बिना चाय बढ़िया नहीं लगे। तो ठीक है भाई, पी ले एक बार। जो गाइस रोटी खा लो, दही है और घर का बनाया ओड़ा आम का अचार, तो ये खा लें रोटी भी। रोटी खा के लूँगी दवाई और फिर करूँगी थोड़ी देर आराम। जो गाइस खा लो रोटी। तो भाई टाइम हो गया 12:30, 12:30 हो गए। खा के रोटी थोड़ी देर आराम करूँगी गोली लेके, क्योंकि बहुत ज़्यादा पैर दर्द कर रहे हैं मेरे। जो सवेरे की लाग रही हूँ भाई काम, ये बैठ के तो एक बार जब चाय पी थी जिब बैठी थी, और ये रोटी खाऊँ जिब बैठी हूँ, जिब की काम लाग रही हूँ सवेरे 5 बजे की। तो ठीक है गाइस, मिलते हैं बाद में। गाइस टाइम हो गया 3:30 गोबर घाल ल्याई, काट राख्या था भैंसा ने, सामर सोर के घाल ल्याई पासला में, और मशीन लगा दी, कपड़े धोण लाग गए, क्योंकि लाइट भी थी। फिर 4 बजे से ना लाइट जाया करे, तो इतने देखो धुल जावें। तो मैं थोड़ी देर सो गई थी यार, आज मन्ने नींद आई है ना, तो 2-3 दिन हो गए ना रात में नींद आवे ना दिन में नींद आवे। तो चाय भी बन गई अपनी, चाय चढ़ा के आई थी मैं। और इन कपड़्या के करूँगी प्रेस, जितना के भी बनेगी उतना के कर दूँगी, दो जोड़ियाँ के, तीन जोड़ियाँ के, जो भी बनेगी। फिर 4 बजे से डांगरा टाइम हो जा है। तो और कल खुशी की छुट्टी भी है, संडे है, तो शाम ने खुशी कुछ काम में मेरी मदद करा देगी ना, तो उसने ना भाई होमवर्क बहुत ज़्यादा हो जाए, स्कूल का काम इतना ज़्यादा हो जाए है। बस इब तो मैं उसको कोई काम नहीं करांदी, के होया थोड़ा बहुत कोई शाम के थोड़े बहुत बर्तन साफ कर दिए या फिर आटा लगा दिया, इतना ही काम करा करे। ये दो ही काम करा करे, एक जोत बत्ती कर दिया करे शाम ने। बाकी और मैं उसने पढ़ाई पे तो भाई बिल्कुल उसका पढ़ाई पे फोकस है, मैं कोई काम नहीं करवाती उस पर। चलो तो ठीक है, अपनी चाय बन गई होगी, चाय ले आवां अंदर। गाइस, अपनी चाय बन गई होगी तैयार। खुशी आ चुकी है स्कूल में से, कपड़े चेंज कर लिए, ये लेके चलेंगे अंदर चाय ने। आ जाओ जी, जिसने पीनी है भाई। गाइस, डांगर नीर दिया मैंने, सानी बे दी, चाट लगा दी थी एक बार तो, और एक बार चून लगा दिया, तो एक बार गोबर गेर आऊँ मैं, फिर इनके आगे पानी प्या के फिर एक बार चून लगा के मच्छरदानी गेर दूँगी। और खुशी निचोड़न लाग रही है कपड़े भाई जो धो गए थे और बाथरूम में, क्योंकि बाहर धूप थी। वो बोली, "कपड़े मैं निचोड़ दूँगी मम्मी, आप ये डांगरा आला कर लो।" तो ये मैं गेर आऊँ पहला गोबर और गोसे ले आऊँ, फिर इन्हें पानी प्या के फिर लगाऊँगी चून। धुम्मा कर दिया, पंखा लगा दिया, डांगर छिका दिए और दूध गरम कर दिया चूल्हे पे। ये देखो, वाल के छोड़ दिया ये, ये देखो। और जो पैरण वाले कपड़े धोए थे ना, वे भीतर सुखा दिए। ये खेस थे, ये खेस भी धो दिए दो, ये बाहर ने सुखा दिए भाई। मैं इनमें थोड़ी बहुत हवा बाल लिकड़ जाएगी, फिर भीतर सुखा देंगे। और आपने दिखा दिया, मौसम हो रहा कुछ ऐसा इस साइड ते, ये देखो, इस मारे भीतर ही सुखा दिए, क्योंकि रात ने भी बहुत तेज आंधी आ गई थी और बूंदाबांदी सी आ गई थी 1:30-1 बजे सी रात ने। तो मैं भाई फिर दिक्कतें होगी ना भी, आँख उगड़े भाई भीतर सोए पाछे, तो भीतर ही सुखा दिए। और डांगर डूंगर आला सारा कर लिया। और ये करूँगी मैं पीसना, क्योंकि मैंने पीसना खान का चून। ये देखो, एक तासड़ा है ना, पीसना करूँगी भाई। तो मैं एक बार कर लूँ पीसना, क्योंकि वार हुआ है। वैसे टाइम हो गया 7:45। मैंने जो काम करना था मैंने वो कर लिया है। खुशी ने जोत बत्ती कर दी और खुशी ने बनाए नमकीन चावल। आपने दिखाऊँ चला रसोई में। अरे बे मेरे दो चार काम और रह रहे हैं। पानी की बोतल धो के भर के फ्रिज में धरनी है, बर्तन वगैरह साफ करने हैं। दूध आज मैंने पहले गर्म कर दिया था, दूध जमाऊँगी और नहा के आऊँगी। और जो पीसना करया था वे गेहूँ टापा में घाल के छोड़ूंगी, क्योंकि सवेरे बखत बस मैं चाकी चला लूँगी। तो ठीक है गाइज, दिखाती हूँ अपने चावल कि कैसे चावल बनाए खुशी ने। नमकीन बनाए हैं, बाकी टेस्टी बनाए हैं। मैंने तो खाए नहीं है, इबे खुशी ने खा लिए। ये देखो, खुशी ने बनाए नमकीन चावल। ये तेज पत्ता है, खुशी ने तो खा लिए, बाकी मैं रह रही हूँ। कान्हा जी के भोग लगा दिया था, मैं रह रही हूँ भाई खानी, मैं खाऊंगी थोड़ी सी देर के बाद। राम ने गर्मी कर रखी है बहुत ज़्यादा, बाल एकदम बंद कर रखी है। रात ने भी एकदम हमें बाल बंद कर रखी थी और 1 बजे सी इतनी तेज़ आंधी आई फिर, और मेरे तो न्यू थी कि उस दिन की जो कदे पूरे में पानी पानी ना हो जा, क्योंकि उस दिन भी न्यू आंधी, मतलब बारिश और आंधी इकट्ठी आई थी। फिर काल तो वो सद गई, बस थोड़ी सी बारिश आके रह गई थी, बस थोड़ी बहुत बूंदाबांदी और आंधी भी थोड़ी ज़्यादा, मतलब उजाड़ वाली बात को नहीं थी। लेकिन उस दिन तो म्हारे उजाड़ हो गया था, मच्छरदानी पाट गई थी सारी, उड़े ते उखड़ आखड़ के दोनों पासे ते तारा में जाके उलझ गई थी, तो कई ठोड़ ते वहाँ पाट गई थी भाई। तो चलो भाई, जो काम मैंने करना एक बार कर लूँ, फिर मिलूँ, गर्मी हो रही है बहुत ज़्यादा। जी। तो गाइस जी, टाइम हो गया 9:30, खाना पीना हमारा हो गया भाई, बर्तन वगैरह साफ कर दिए, नहा आई। और इब नहाने के बाद थोड़ी सी नू शरीर में ठंडक सी पड़ी है, ना नू हो रही थी जनो कोई किसी ने आग लगा रखी है भाई। गर्मी इतनी ज़्यादा पड़े है, 5-6 दिन हो गए तो कसूता ही काम कर रखा है। और 3-4 बजे के बाद तो बस बाल भी एकदम बंद हो जा है और इतनी तेज़ गर्मी हो भाई, कसूती गर्मी हो है। फिर भाई के करां, काम बिना सदा कोनी, काम सारे करने पड़े हैं। तो भाई इस वीडियो ने करेंगे यहीं पे एंड, और ज़्यादा कुछ साथ था कोनी दिखाने वास्ते, अपने ये डेली की रूटीन थी। तो भाई वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दिया करो, प्यारे प्यारे कमेंट कर दिया करो, वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा लाइक कर दिया करो भाई। जो भी बहन भाई चैनल पर नया जुड़ा है तो चैनल ने सब्सक्राइब कर लियो। तो सभी भाई बहना का दिल तै धन्यवाद, काकी ताइयां का जो इतना साथ दे रहे हो, सपोर्ट कर रहे हो, सभी का धन्यवाद भाई। मेरे धोरे इतने लफ्ज़ कोनी जितने आपका thank you, thank you बोलूँ। बाकी सभी का दिल तै भाई धन्यवाद। तो ठीक है, इतने अपना और अपनों का रखो ख्याल। तो मेरी तरफ से सभी ने राम राम।